बोला सेवालाल। बोल रामराव महाराज की। सज्जनो, देखो, म ढीलो का छोडरो छू तो वा थंड वारी छ। अरे वा। अन ढीलो का छोडेरो कारण काई भा क तो माटी घणो खिलाडी हूँ। अरे वा। अडमुट माटी। अडमुट माटी छ। हा, अन म कत रजू ताव छू, इळिया कॅन्सल करेन, एक चार पाच तो इळिया कॅन्सल किदोच कोणती बिचारो। हा, हा। पण मालम छ घणो पंडित कलाकार छ। शिव पुराण मन आयेनी के, म तार नाई बेशरम काव कनाई, ए मन ना, ये न जमे। ए मन आयेनी के पटको, दी तीन वडा चार वडा आयेगी, मन आयेनीच के तू। म मर जाई पण आयेनी कोनी का? अन शिव पुराण ये म अतरा पुराण शिकणो ये भागेती, लबाडी कोनी। पुराण शिको बीजापुर भागेती, कसे कारण फर्स्ट शिवाजी महाराज भळो तो मन इंडीर माई नानक्या वेतो जनाती। वो जना मन वाटेन लायो, जनाती म एक 15 दारे होटो। महाराज हम दोईच बोलगे छा। जर शिव पुराण मन आयेनी केरो जी किताब दोईर मुंडांग मेला, अक्षर टू अक्षर बोला, जर म तपगो आज मार सामान तोन दे जाऊं, जर तू चपगो तो तार सामान मन दे जायचं, तार गांडेन दम रतो। चॅलेंज हानू जर भजन बोलो तो लारे दाड़ेच केदस मन, हे बा, घणो चिडगो रे बा, यार नाम लुली केदस। घणो चिडगो बा, वो पुराण मार्गन छे। अगर म हानू बिरी घालो तो मर जावच केन, म काई कररो छू, मेळा सासी कोई आरे का, एकलो तो याव का नी, गाडी हमार भी चालच केन चला रो। चला रे। वा, वा। नाही। पडवो खुट्टा का तो हांगेन वडका। मन गॅरंटी छ, म जर बिरी घाल दिनो। झगडो मारू करो। यार बाप मरगो तो येन चॅलेंज करू छू म। हा, घाल, फेर घाल, फेर घाल। अरे खाटो जांगड, तू काई लढेची बे? तार बापेन बलाला लढे सारू। मार शेर हाला, पण मार का खोपडी हाला नाही केची? मग कॉमेडी बोलू करू छू का बोले भाग केम छोड देणो तू। एक 4 महिना दाडेर माई व्यक्ती जरा काय डगर किती दे। 4 महिना का वोरू दरगो जान मग दुसरो तांडेर लागा उडा के छोरा लेर भजन बोलली तो तुम्हारा भाई दम छ पण दुसरे तांडेर बलाय कोणते आहे गांडू। एक तांडेरो ई, एक तांडेरो ई। ये भजन बोले ना तो मोठा पडी करत, पण इनु तांडेर मा इनु तेज चढे देनी रे, गुडीर कट्टा पर तम मर जाणू बे, नरेणू तम नालायक। बाजू न दिकाणू बे, मर जाणू तम। भजन बोले वाला छो। उपरेती को छो। उपरेती जो कोण ये हराय सारू म येरो गंड छू कची। अरे वा। गंड केन कच। माटी छ आपण, आपणी बी छाती छ आपण, कोई माटी का रे, माटी दीज छ, एक छ तो अर्जुन छ, एक छ तो घोडो छ, these माटी मरद छ रे, बाकीर तो से। रामूर छाती छेनी, देखो लार काय छे। ए, हनुमत देख मन रीसेती तार सरीखेन घाल मेलो खीसेती। ए, हनुमत देख। मा जर मारो फरगोनी। याडियो अला दिजारेचा। कते काटो बन जाय काय, कते गेतरो बन जाय काय। देमा जर काका, सवार प्राती दवाखान्यात तुले जाणू दे। हा? पहिला जे ना। हांगणी घण जल्दी लागता। ताडा तोबड गाडी क्लिअर दे जावं। वो सारू ढीलो छोड रो छू म। का रेद? रेद। तार भागे नाही तू, तार इज्जत कर जाऊं, तू रेद मोटो बणा जाऊं, क्यों रोयन म? हा। ई मोटो बणेर काबिल छे, तारा औकात छे रे। बास रे पट्या। तू नाली पुढो पडाय की ना, नाली मध्ये रेवाळो बेटा तू। अरे वा, वा, वा। ए, हा। भजन बोले तोन काय आहे? भजन काय बोलो? मालम तारो कडू काय रे? चचमान मीठकार कडी भळत का? बस। कडी भळी हो। ये गुये मारो कीडा चिन साबेती लढाई मारो। कडी मुंडा खाली। ए, कडी भळणो भजनेरी, कडी भळणो, ओन भजन कच। अरे केदर केदर गुयम जब जा, जरा काय करा बा। भिया। आता तू बेटो रोजी वात वळख, रुद्र बी वतच पैदा वेगो, रुद्र आता पैदा वेगो, होता तार किताब लियाने तो मार लिया तू बेटा गांडू आज। फायनल करना का तार अन मार काई कानी वर। ब्रह्मेर मुंडी काई बणी, हाते माईर कमुंडल वेतो भगवान शंकर, आज काई साधु संत पकड़ दे का, वो कमुंडल बी बणमेली ब्रह्मेर मुंडी, कच शिव पुराण। तोर काई चाय रे माती काई पूछेची पूछ नी रे तू। हा, धकानच कोळन बेटे रे। का मजाक पुराणे बतरा न रिक्स लेणो, ये न भळो को तमार गाडी चाले नी के तो ढीलो छोड़ मेलो तू। वा, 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 वा। आणि बाकीचे आपले लोक के लग जाय की रामू, रामू के तो कामू निकळो छे। ये थिएटर टाकी कन मलाई काढे वाळो के लग जाय की। छोड़ दे, अरे नाच तो एक खल्लू चालते। ओपणू छे। अरे हिजडा हैदराबाद छक्का नाचो तू। अरे मन का केरो नी, काय आयो भजन बोलना। उदे काळे मुंडेरो अन भिया, बीजापुर मारी याडी हो। आओ। घरेरी चावी घाली आई तो कोनी तम? काय बा? आ घण चोट्टा वो हनु तांडे मिंडरे मिंडी पाळे जावत रो वो। अब मजाक कोनी करो रे, घण चोट्टा ये। इधे, इनुरे चोरी वेगी रे। इरे इनुरे मिंडी चोरी वेगी कदे, याडी चावी घाली आई तो कोनी तम? 1.5 वर्ष बकरा पाळे गेच के तो भियारो। या राम, ये खाले नांगी। ये खाले हिंडे रे बट्टा ये। इरे, इरे, आए रे, ये घणो चोट्टा काळे मुंडेरो ये। ए, तांडेर माई असो हिंडे गिंडे को तो देखो पहिलाच केरो। 1.5 वर्षेर बकरा गुमा मेलो, जबे लगा माटी परेशान तो प्रति बेटा तमस। ए, पीसा लेने है, दोई पीसा छोड़ दा मा के। ठीक तो म पीसा छोड़ दाऊं छू आज। काई कानी बेटा पीसा, परबाती 1 रुपया लूनी चाल, तार अन मार लागी। वा, वा। ए, थांब रे। तम पीसा छोड़ दा तो हम काई करा? तमार घरे दी तो हमें, हमें। ए, हमार खिसे ती ले लो। ए, मधु तू तो परबाती टेंशन न मत। लागी, तू दे हमार। हा, परबाती पीसा ले छे। हमें 20,000 तू देना, अन तांडा माई आता रेजो तो। आणि इनुन दी, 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 मेल साडा। ओ, दी, दी, जरा, जरा, साडा का ना, उनुन दी, दी, दी। का तो गंदा रे तो बे। अनो, ई आवा मन रीस केती आप मालूम? ए, म एकलो गंडे चुके को तो मारा मातो। अरे फेफरी। गंड पडी नाहीच कची। वा, वा। पहिला गिदे पाडे सीख ना। पहिला चष्मा नु। ए, चष्मा न के मिटका के हळो गिदे पाडे सीख। एक बार भरणो वाते। वो तो वाते भरणू चाहे। वो तो तोड़े तोड़ मॅच वेणू चाहे। ओन कचा भजन। वाह। भा कतो भक्ति, न कतो न्याव, ज कतो जनता। भजन धरू चाहे, गंड बोलतो तो बळीराम एकलो वर कंठ वेत्तो हनु, ओन कच भजन। दोन खरावे पाव भाजी चाहे। सामा, आ दोन खरावे पाव भाजी। ए थोरा दिव्य जो राजी। ए दोन खरावे पाव भाजी। ए थोरा दिव्य जो राजी। अतरी वणा का अतरा थंडो बेटो तो रा भानु का कररो छी क्यों रोज उपरलो। अतरी वणा अतरा थंडो बेटो तो नबका चढ़गो केरो मार गाडी। बारे लगा तांडेर माई लोक हिंडू करच याडी। घरे मी एक वेगळे करतो, जे लगा काही न करून दुसरे 9 वाजता करचा। हम जागे रो 12:30 बाद। 1 वाजे लावगे को तो हमारो एक खड़ी है। बराबर चलो रे। हा, यार का करेक्ट। हानूच हमारो काम। एक कोयता लेला साटा काटेर तो उन्होंने काट ली देतो ना। पण ते दवाळी मुंडो देखते पे जास करना। बरे साटा अन एक बाई मारी याडी बाटी घाले टेमेर कटाळो आयो तो मु। ये का सात आठ दी तीन मन क्या चार, हमार नहीं पाँच छो आणो, 15-20 आमेले कोई बोटी घालच कना। अन वो श्रावण का भी श्रावण आंगेर मीना वेगोच के दादार बकरा काटे के 15-20 आमेले काय हेट। काय वनवास, काय काय वनवास से सासी। हा। ए, याडी चा घालो, ए, बगाई मार रे छे। अरे, कोनी मग केदी ना चोक, चा कर करन घाल। चा करन घालेरो तमारो काम। हा। आ, दोन खरावे पाव भाजी, ए छोरा दी, ए दोन खरावे पाव भाजी, ए छोरा दी। लिदो के दिनो, पाच, चार, पाच मांग लिदो। और पहिला काई मांगो तो वतराज के देगा तू दम रतो खाली। शिव पुराण बोल्याळो। पाच वरंती मांगो तो रे। पाच वरंती वो कशी वेती? वो काम किदी कोनी जना चार बेटा मांगो। वो कुणसे चार? सनत सनातन के दिनो। वोरे माई रुद्र भी पैदा हेगो। अब्बा जी यूट्यूब पेपर काढ बताऊं तो रुद्र तार मुंडेती केची, वोर माईच पैदा हे रुद्र। हा? अन भजन काई बोलरो छी रे? काके माहिती पडो जोडी बेटा कोण अन रुद्र कोण? रुद्र तो ओर माई वेकावने, तार कतरा वर्षेर मिंडा का मा बस बता। कतरा? 1.5 वर्षेर मिंडा। तम कतरा आये तो रे? ये नऊ आये छे। ये नऊ आये छे, अजे कतरा कम पडगे आपणे, अजे नऊ कम पडगे। ये नवीन वागा होती ती नऊ आये तो डोडे जातो। येनून मात्र बरबादी लगा छोडे छे भिया। ये दोई वर्ष, ये दोई वर्ष। ये दोई छोडे नी, आज जाती बरबादी लगा मन गॅरंटी छ। हा, ये दोई हनु वेगे, ऊ एक भिया बेटोच होता। ऊ केरो जिनून जतन करो, दो तीन आज मध्ये बेगण चोटा दे। हा, वो जो छोडे ना, छोडू नी मा। येनरो मेल न काई, काई वो भजन बोलो, ये दाळ छ, ये मा घणो मजा छे, फीक दाळे मा का फसोची मारे जाळे मा। वाह, सामळ, फसुनिया छोरी तार जाळे मा, मारो केकडो रमाडू तार गाळे मा। फसुनिया छोरी तार जाळे। ते घोडो कुदच, घोडो कुदच, कुदणो मन क्या? अब 1:30 वाजगे नी याडी, अब घोडो कुदेच घोडो। घोडो। अन ता 1.5 वर्ष बकरा मत राव दे, हमार बकरा छोड दो। ए, मन मत मेरा बापू, ये चोरी। हा, इनून छोडा नी। भजन बोलतो, ये कडी भेळा जो बोलनो। ए, चश्मा काढू कचन, के मीठ का काई? अरे, आज हमार छिचापर मेरा ढोर छेळी, काई छिचापर तो हमार ढोर छेळी बोलत तार नाही किदे। आज ढोर छेळी में। अन वो यादगिरी करा को मन बला मत के तार नाम लिदो पहिला, ओन बलाव के, ए भिया ओन काई आव छोडे ओन, ओ पागल चालू केरे लोक। वो आय का तो हमार तांडेम करंट रे नी करे, सात आठ तांडे फोन किदे। आ येन दो के मा? ए, ओती भजन चढत ओन दो के, ए भिया ओन काई आव रे, छोडू, हनु, छन छन बलाई कुदू रे बाई गोळे नाही केरे लोक। मजाक सासी वाची, रिकॉर्डिंग दुसरी परबाती। आव, एक हा, मन का तू, मन का। ए, वरा उठा का, मार। अरे, वर सुतो। वो किचडे माई काई खेकडो रमो वात घण करेक्ट छ। ये वातेन का केन 50 रुपया दिनो भियान, धन्यवाद। कोटी कोटी नमन रे भिया, काय। ए फसुनिया छेळी तार जाळे। कन्ना थंडे वेचा तर कन्ना लकडी लेला तर मालम छे रे। हा, पहिला वचवच करानी, येन हासणी यारी गाव चपचप हिचकार। ई वांदरी पील, आ ये, श्याम एक वात क्यो, हम साळ्यार बेट बेटा चाहे वाघेर पील पिलास। ये बात बराबर। ये वात करेक्ट छ। पण इनुर वागणेती साळ्या आणतो ना जे। वाघेर पील पिला बराबर छ। काय वाघ जंगलेम गे, या काय ये, ये डोकरी काय जंगलेम गीती को काय वाघच घरे नाय तो को? ए, घरे नाय का वाघ? डोकरी घरे नाय। डोकरी डगरी किती लग्न? किचड छ बरं? बने, बने, वर भी छेळी मिळी गमाई गेलो ना। काय और बोल रहा? हा, सामळ मारी वाटना। कितना बेर सत्यम बोललो एखादा तो चॅलेंज मारो। कुणसो बोलेची एक कुणसी तांडेम बला, तार पसंदेर तांडो बला। जत किता मेला दोई। अगर बोला जर हारगो ताती हुंदाड मार सामान दूचो, तारा बेसरमे नाई मन आयेनी कुणी कत्ती। 10 वणा के मेलो जी मार मुंडाक मन आयेनी रे भिया। हमने मालूम छे। 15 दाडेर आंग पुराण दे मेले ते देवी भागवत। 15 दाडेर आंग। पहिला वाचन आजो। वाचन आजो केन। जत भी मन आयेनी भिया, मन बलाय तो अपमान करेन के दिनो रे, असो हिजड़ा माटी गाव रे मतार रे। देखा, सेन काई केची क, हमार सामेन काई मत क। का? अब उई राठोड, मै राठोड छु याडी। हा, हा। अतराज काई हमार माई, हमार डोकरी काई करत मालम, पाणी जागा, चुले जागा। हा? म पवार छु। ऊ पवार, ई चव्हाण, राठोड तीन। जसे सांभळो तो साई, जसे सांभळो नी। चुलेर जागा लकडी घाल घालन पहिला दातनी कोल्याती घसती ती नी, ऊ खा खानच हम काळे भुरे घेचा याडी। हमार सामेन काई क मत दे। कोण? हमार सामेन काई क मत। वाटत अनु, अनु दाते भरले रा। ये तो काम। कोल्या का ई खातो छ? डोकरी खागीच रे। डोकरी खाऊन रा, ई खाऊन रा। ये ओ my, main ऊ जो देवटार हीर दे झोळी पिसवी। हा, हा। ओर माई कोल्या दर जो, ये दुसरी निकळो खाओ। जेतीच गाव पुरे रोज काय। फरक पडगीच गाडी। हाव रे। मै परेशान, तू सांगा जरा का काढो। मन पूछनी तू, तू पवार है, तोर काय मालम रे हमार घरे रो। तमोर मालम छ कोनी? हा, हमें आजी यार पूछ तू, मग केदो चीनो डोकरी भी मनान कर। हे मनी उई मालम। काय ऊ डोकरी काय किदी? हे वो डोकरी ना आंगणी लागती। चेळी जागा आणि चेळी चरांड करता। बेसू को तो ये नहीं, बेसे जायनी वाला। हा। आणि चालती चालती हांगती तिथे वर नाही। येन मी वसोत रोग लागो। जेती लठ्ठा तर घेत रे। सामान शिव पुराणा बे मग कुछ तोर मातेर माई घाल तर रात्री उडा मग ढिलो छोड रो तो। हा। येती नांग देखा तारो न मारो शिव पुराणेर माई केरो चिनी मन आयेनी के ना। ठीक छ, बस आंग जातानी पांच वरंती बनाए, चार बेट बेटा मांग लीदो। ओरे माई एक कोनी, पहिला सप्त ऋषीन मांगो। ओरे लार 14 मानुस पुत्रेन मांगो, 14 मानुस पुत्र। 14 मानुस पुत्र कसे होते? एक गोदेती, एक कानेती, पुलस्त्य, पुलहा, क्रतु, भृगु, वसिष्ठ, नारद, दक्ष आणि असे कुटेती अधर्म हो। ओरे माई 14 माई एक छोरी जागेती पेदा वेरी ती, ओरो नाम संध्या पडरो तो, संध्या। जागे माईना छोरी वेगी चाले बात। तू काई बोलेची रे? शिवपुराण बोले ते भिया। मार मुंडेती बडापणी करलो नी, मग शिवपुराण एकच कोनी, शिवपुराण आदो न भागवत आदो घालताणी नी, आंग जाताणी काई कपिलेरी नऊ भेने वच कपिलेरी नऊ, ओरे माई नऊ छोरीरी पिळगी बाई पटकेणो। जेरे माई आंग रुचि प्रजापतीनी एक छोरी दच ओर 12 बेटबेटा वच, वो 12 बेटबेटार नाम केणो। अरे 61 बेटीरो नाम बाई पट, सट जर अगर तू के दिनो म्हणजे आजच तारे मार चॅलेंज लाग जाओ खाली। पुट्टा टू पुट्टा भजन बोला चाल। अरे तू काय हेच बच्चात रे मार मुंडा का? अरे हमार मुंडा काय दकान लगाड मेलो फुरफुल आरो, हे रो, हे तू। हा, जल्दी जल्दी गिराक है, मार मुंडा हालू कसो। हा, ये काई का तार जोडी मग एकलो गंड कतो, इळ्या ज्यादा आणू केनच कस भेटता ये। हा, ये भाई, जावत बात है। ए, बोलो, बोला, मागर क्यों लोग? हानू केन ये चालू सोचची। रामो, भजन कोई खायरो काम का हो बेटा? अरे वा, वा, वा। तू नानक्याची आहे जी। हा, घणो हलको तू। मंडे छोटा मारुती केते आणू लोक। अरे जाणा। आता ही 40 वर्ष चाल रेच मग। वयास दिखावच का याडी यार? नरम खळी रोत नाही। नरम खळीचा इनूर देख। ये काहींच्या 18 19, 18 19 चाल। केलो। वो परलेन कतरा चाल रे? वो काळे मुंडे रे। इनून जोईन काय मत तमावरे ऊपर। बेटेवाळ काय आज खुर्ची घालणार, त्या खुर्ची काढा रे। हा रे भ्या, ये भ्या हानो खुर्ची पर न बेसणो मन क्या, ये काय पामण चंगाई तांडेवाळचे। पब्लिक सिटी तम पिसा दिने चाहिए ना ऊपर। वात वळकेर छ। जना वसी टेमेन भगवान विचार करेन लगो। हेरी याडरी के लागो। ई काई पाप अनर्थ वेगो केन वो जागे माईन जो छोरी ती संध्या नामेर छोरी। आणि पुटे माईन अधरम बी मेलो तो। आणि पुटे माईन काम नामेरो छोरा मेलो तो। काम नामेरो। खाली कामच कोनी रे। वो पहिला पाच नाम वेते, पहिला पाच नाम। कुणसे वेते पाच नाम? पहिला ऊ ब्रह्मेन आंगधर मदन करेवाळो, तो केर मदन पाड़े, एकेर नाम काम पाड़े, एकेर नाम कंदरप पाड़े, एकेर नाम मोहन पाड़े, एकेर नाम मदन केन पाड़े। असे पाच नाम पाड़े, पण वरो पाच बाण छ वरकर, वो पाच बाणे कुणसी छ? अरे गणेश, अब तो घणो चाल र थारो। का? यत्री वेळा आये ना, न घालू बिरी जाव कानी छोड। न घालू बिरी जाव कानी छोड केतो म। या बे देख बेटा तार पाडू जोको। जागे मायना बेटी वेगी तारे बाई। खाली छन छन कुदेती भजन वेनी रे। भजन बोलनू तो दम चाहे, रातन दाड़ो मेहनत करनू चाहे। जना फळ मळच ना। जना फळ मळच रे, हर केरी पाळे लागे। अन वाते करे लागे। कागज मिसल लादानी कपडा शिवे लागे। अन सातेर माई याडियो डिग्री लखन डॉक्टर वो नाळीज याडियो। हा। इनोर साथे आयुर्वेदिक डॉक्टर छ। कुणसा? तू येड काय डगा मारत काय? पाने पर चुनो लगाडो तो रामून आंगणी लागी तो वो चुनो लगाडो। ए सिल्वा गाडी। वो डॉक्टर यार गाडी। ए, वो धिकारो कोणती कच्चा ए, हो? पण केदी रोय ना भागली लागे ते। जडीबुटी रेडी करू चुके आम। म मज्जा कोनी भिया। आज म तमार याडियो म तमुन खरो के जाऊं छु। तमार तांडेवाळे एक दी मन क्या उठन जान देखो, तम जडीबुटी रेडी करो। अन मारी याडियो, तम भी मातेर माई घालो। हा। तमुन एक वात पूछू, ध्यानेम लेदो। हा। मोहन, हा। ध्यानेम कसो लेणो मालूम, हा? वा, वा। जर पतिदेव घरे आयो, आयो। एक लोटा पाणी लो, हा। एक अगरबत्ती लो, वा। अन धणी घरे आयो तो धोको याडी। वा, वा। धोकणो। धोकणो। हा। धणीन धोकणो। धोकणो। सादा बुदा आयो तो धोको याडी। अन पिले आयो तो ओज अगरबत्ती मुंडे मारो, ओज गोदड़ी गोदड़ी ढाकता नी, वो वातो कुटो या। खोटो तो बाप। वो तो ठोको वळा ताणे। केर पीदे तो। पीदे तो। अन सादा बुदा रे तो? दारू पिवाळे लोकूर वात सांभळतो मार कर। हा। दारू पिवाळे तीन गट छ। दारू पिवाळो मनक्या कन्नाई। वा, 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 वा। दारू पिवाळो माटी कन्नाई 40, कन्नाई बुडो येनी 40 वर्षेरा कन्नाई जायनी। ओन को दारू पिवाळो। अरे गबरू। हनु को? हो, आणि उनो घर कन्नाई चोरी येनी। हनु को? उनो घरे कन्नाई लढाई येनी। हा। उनो घरे एकी सेवान फुटे फाटे रेनी दारू पिवाळे घरे। आणि उनो घर कन्नाई चोरी येनी महाराज। कु चोरी वेनी? हो। का? वो सार रात वाते करू करू लढाई मारू करू चोर का ही कुछ लढाई आहे का? मोटर जाओ करते सर, चोरी किती होत का? हा, ये सर वळकेर वात छ। वा, वा। अन ज्याला टेम लेट छनी 1:30 वाजरे छ। ये। आज एक 2-3 घंटा रात छ, का करो घणो खिलाडी माटीच पुराणे दिया मेलो छ। हा। आपण भी। अब पुरा बाई पड का जो तो ये के ने? हा? बोला। हा। बाई पड। शूद्र पैदा है वो, शूद्र पैदा है वो, कच्चा वो। अब गदड़ी मतलब, अब आवगी तंडी ना। हा। 25 दे रे। कोण आहे? हा, पद्य माला, पद्य मागत। पद्य मागतला। अरे, गिरे सावतारी अति आनंद देताळी ना। हेमलू मनोहर।